डोलत रही तो कैसा तोरे डोंगा बात करवा। हालेलुया। इसलिए आज प्रार्थना के युद्ध में शैतान मेरे प्रियो हारेला। Praise the Lord. प्रार्थना के युद्ध होना चाहिए। विश्वास के साथ में प्रार्थना के युद्ध लड़ना है कि परमेश्वर निश्चय मोर सामने है, शैतान तो सिर के मोर यीशु कुछ है। एकदम खुला खुला बोलना है। हालेलुया। संसारिक जीवन परमेश्वर के ना लगे, हमें एकदम साफ साफ बता दी, क्योंकि संसार अंत हुई। हालेलुया। इसलिए वो संसारिक जीवन में जो रही तो उन समय में अंत हुई गई और जो मेरे को परमेश्वर के साथ में रही तो मेरे को परमेश्वर के साथ स्वर्ग गई। हालेलुया। क्योंकि परमेश्वर कहाँ है? कहाँ है? स्वर्ग में है। मनुष्य के दुनिया के दी है कि दुनिया में मनुष्य आज परमेश्वर के धार्मिकता के दिया के चले। हालेलुया। दिया के चले में शैतान रुकावट करत है, लेकिन उनकर संगे लड़े पड़े। Praise the Lord. Hallelujah. दिया के जलाए लगे शैतान रुकावट करत है कि नहीं करत है? हाँ, लेकिन उनके लड़े पड़ी, समय में शैतान से सामना करे पड़ी। Praise the Lord. Hallelujah. शैतान के सामना करे पड़ी। रोमी 16 उनका 20 पद में लिखल है मेरे प्रियो। शैतान का शांति का परमेश्वर शैतान को तुम्हारे पांव से शीघ्र कुचलवा देगा। हालेलुया। ये जगह ध्यान देवा, शांति के परमेश्वर का करे के भले मोर मान का होएला, आप एकन बताओ, मान को का होएला? 90 डिग्री आवेल कि 120 आवेल कि कितना डिग्री में जाएगा? हेलो, कितना डिग्री में? अपन अपन मान के बताओ। केकर केकर 100 डिग्री होएला, केकर केकर 90 डिग्री होएला, केकर केकर 60 डिग्री होएला? जल्दी जल्दी बताओ। हालेलुया। चलो, 100 डिग्री वाला हाथ उठाओ जल्दी। चला, हाँ, 100 डिग्री वाला हाथ उठाओ। इकर मतलब हाथ परमेश्वर नहीं दी है। हाँ, पहले का लगे लुका था। हालेलुया। देखा तो शैतान वहीं स्टैंडिंग करेगा, करेगा कि नहीं करेगा? हाँ, इसलिए यहाँ कहा थे यीशु मसीह, praise the Lord, वो कहा थे कि प्रार्थना करा, जागा और प्रार्थना करा कि परीक्षा में नहीं पड़वा। तो परीक्षा के खुद में लाना। हालेलुया। लेकिन यहाँ कहते शांति के परमेश्वर शैतान के तोहर पाँव में का करी? कुचली। तो मैं ही मेरे भी 100 डिग्री में आबो बोले कुचले के नहीं पारबो, ओ मोके कुचली। Praise the Lord. Hallelujah. आज प्रार्थना जोत शैतान के जीतेला। हालेलुया। प्रार्थना जोत शैतान के का करी? वो जीती ही जीती, निश्चय जीती, क्योंकि इस मसीह जीत है कि नहीं जीते? जीत है। हालेलुया। इसलिए वो आज्ञा दुआ थे कि तोहरे के शांति के परमेश्वर देखा तोहरे के जो सान में आहो का हालात, वो तोहरे के पांव के तले कुचलाए के लगी, वो एखन भी साथ में आए, लेकिन वो मोर मान के लिखी। हालेलुया। अगर मान को 100 डिग्री होला बोले परमेश्वर निश्चय साथ नहीं देवी, फिर शैतान अबर खबर करी। Praise the Lord. Hallelujah. इसलिए आज शैतान के जीसस पूछे है, तो इसीलिए जीसस भी कहते कि तोरे प्रार्थना करा, मैं कुछ लेख के लगी तोरे के सामर्थ्य हो। Praise the Lord. Hallelujah. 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 कुछ लेख कर लगी मैं का देबो? सामर्थ्य देबो। Praise the Lord. देखा कैसा सामर्थ्य मिला। यिर्मयाह की किताब 1 अध्याय 17 से 19 बात पढ़ा। यिर्मयाह की किताब 1 अध्याय 17 से 19। इसलिए तू अपने कमर कस कर उठ। हाँ, पहले का कहा थे? डाड़ा को ढीला रहे थोड़ी उठे पड़ी, दृढ़ खड़ा है पड़ी नहीं पड़ी। हालेलुया। इसलिए कहते, पहले तो अपन कमर के टाइट कर और का कर, उठ। हाँ। और जो कुछ कहने को मैं तुझे आज्ञा दूं, हाँ, जे कुछ कहे के लगी मैं तो के आज्ञा देबो, वही उनसे कह। वही ओ के कहबे। अपने से बड़बड़ बड़बड़ ना होबे। 90 डिग्री होला को अपने से मुंह खुली। हालेलुया। जब 90 डिग्री मान होला माने अपने मुंह खुली और परमेश्वर जब साथ रही और इस्तेमाल करी तो परमेश्वर खुली। के खोलेंगे बाप? हाँ, हालेलुया। नूह के डोंगा के दूरा के बात करना खोलना के है। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. हाँ, तो और आगे क्या कहला? तो उनके मुख को देखकर ना घबराना। हाँ, तो अगर मुख के देख करके ना घबरावे, ऐसा ना हो कि मैं तुझे उनके सामने हाँ, ऐसा ना हो कि मैं तो के ओकर सामने में का कर देबो। तो घबराले माने में घबरा देबो, तो साहस कर ले माने में तुम्हें साथ देबो। समझत है खा? हालेलुया। समझत है कि नहीं समझत है? तो घबराले माने तो के मैं घबरा ले कि मैं डर देबो और साहस कर दे माने में तो के साथ देबो और वहीं दृढ़ करबो। हालेलुया। घबराए गेले माने का करबो? तो के घबराहट में ही छूट देबो। घबराहट में तो घबराए होते रहो और साहस कर ले माने में दृढ़ देबो। ये परमेश्वर का कहना है। Praise the Lord. Hallelujah. फिर क्योंकि सुन, सुन, मैंने आज तुझे इस सारे देश और यहूदा के राजा, हाकिमों और याजकों और साधारण लोगों के विरुद्ध गढ़ वाले नगर और लोहे का खंभा और पीतल के शहरपनाह बनाया है। हालेलुया। देख काका, जिर्मिया के काका, क्योंकि सुन, मैं तो के काका है साधारण आदमी, राजा देवान। हालेलुया। और सो पुरने सो मनक सामने में मोय का करलक? लोहा कर खंभा और पीतल की शहरपनाह और का कहलक? उतने कहलक लोहा कर खंभा और सिहन पीतल की शहरपनाह। हालेलुया। खंभा और शहरपनाह। Praise the Lord. ऐसा तो के मैं का करबो? बना हो कहला कि बनाबो कहला? बनाया है। हालेलुया। तो यीशु मसीह हमरे तोरे के बनाए कि नहीं बनाए? कैसन बना है? हाँ, जसमीन, तो के कैसन बना है? अपने के स्वरूप बना है, तो स्वरूप बना है। लेकिन जो कहलन ने एक माने लोहे के खंभा और पीतल के शहरपनाह। शहरपनाह मतलब, शहरपनाह बुझा था बाउंड्री। हालेलुया। बाउंड्री, बाउंड्री के शहरपनाह है। एखन नवीन सरकार महानगर निगम बना देखो, मालूम है, बना थे। हालेलुया। Praise the Lord. Hallelujah. और नगर नगर में ढुके लगी गेट हुई, गेट। हालेलुया। पहले जैसा गेट रहे वो गेट हुई। हालेलुया। महानगर निगम बनी नहीं तो हर एक गांव ढुके लगी गेट बनी। समझ में आते हैं? Praise the Lord. Hallelujah, hallelujah. हाँ मेरे प्रियो, जो पवित्र शास्त्र में आहे वो वैसन बनी ही बनी। हालेलुया। वो नगर बनाई। उन दिनों में नगर रहे कि नहीं रहे? नगर नगर के लोग कहाँ उतर है? यरूशलेम उतर है। Praise the Lord. इसलिए उस शहरपनाह, पीतल की शहरपनाह बनाऊंगा, लोहे की खंभा बनाऊंगा। हालेलुया। लोहे की खंभा मतलब लोहा को जल्दी नहीं कटाएगा और नहीं टूटेगा, टूटेगा लेकिन लकड़ी के तो काटबो करना है कि नहीं? हाँ, प्रेज the Lord. इसलिए लोहा के खंभा तो के बनाबो और पीतल के शहरपनाह बनाबो। तो के बनाए दी हो ऐसा कहला। हालेलुया। तो बनाए दी हो, उकर बाद में का कहते देखा। हाँ, 19। वो तुझसे लड़ेंगे तो सही, हाँ, वो तो से लड़वाए तो सही, परंतु तुझ पर प्रबल ना होंगे। तोर ऊपरे प्रबल नहीं होई परवाए और क्योंकि बचाने के लिए मैं तेरा साथ हूँ। हाँ, काहे कि बचाए के लगी मैं तोर संग में हूँ। यहोवा की यही वाणी है। हालेलुया। शहरपना और खंभा बन के रहबे तो परमेश्वर को खंभा के गिरे नहीं दी कि शहरपना के भी तोड़े के नहीं दे। मतलब मसीह परिवार के बिल्कुल टमाटोल करके नहीं दी परमेश्वर। वो बाउंड्री के भीतर रहना है। हालेलुया। वो कहा थे कि मन तोर से लड़वाए तो सही, लेकिन बलवंत होए के नहीं पर पाए, काहे कि तोर से और अधिक बलवंत होए के नहीं पर पाए। इसलिए मसीह जीवन एक बलवंत जीवन है के। Praise the Lord, hallelujah. एक दूसरे के हाथ मिलाए कहा, मसीह जीवन बलवंत जीवन है के। तोके मोके लोहा कर खंभा बनाई बनाए दी है। हाँ, ध्यान से सो। आमीन, हालेलुया, हालेलुया। अब शहरपना बने का है। Praise the Lord. शहरपना मतलब बाउंड्री है कि नहीं? मसीह जीवन के बाउंड्री के भीतर रहना है और वो बाउंड्री का है कि वचन, वचन के माइन करके चलना है। हालेलुया। तब जाके परमेश्वर मेरे पे दुष्ट के कभी छुई नहीं देगी, कहीं कि अपन बाउंड्री में है, दुष्ट कहाँ से ढुकी वहां? इसीलिए कहला, मैं तो के दृढ़ करबो, तो के मैं सहायता करबो। हालेलुया। अब धर्म पर दहिना हाथ में का करबो? तो के संभल के रहबो। Praise the Lord. धर्म में दहिना हाथ में संभल के रखबो। Praise the Lord. यीशु मसीह की। ऐसा मेरे प्रियो, आज परमेश्वर हमरे के संग संग चलेला। हालेलुया। हमरे के संग में रही, मसीह विश्वासियों के एक एक संग में रही। हालेलुया। अपने दूतों के तैनात में रखी। ये ना सोचा कि मैं अकेले आऊं। यीशु मसीह अपन मेरे प्रियो चेला मन के और यहूदी मन के कहला कि मोर संगे पिता परमेश्वर है और मैं पिता के संग में हूं, मैं अकेला न हो। तोरे मुके एकला देखा था नी, मैं एकला न हो, मोर संग में पिता परमेश्वर रहेगा। हालेलुया। और तोहर संगे यदि परमेश्वर रहता बोले, तोहरे मोर विरोधी नहीं होता, काहे कि मोर संगे चले लगी तोहरे का होता, एक शहरपना बनता। Praise the Lord, hallelujah, hallelujah. जैसा एक आदमी के लाइन लाइन देवे बोले, माने पे वो बाउंड्री के जैसा नहीं, वैसने विश्वासी मेरे प्रियो एक बाउंड्री के जैसा मेरे प्रियो एक एक खंभा बन के रहना है। हालेलुया। ताकि वो खंभा में और ठुकाए लगे अब आए, अब आए कि नहीं अब आए? हेलो, वो खंभा में मेरे प्रियो सपट पाइप लगी ना आए। Praise the Lord. और तब प्रार्थना कर मेरे प्रियो रोग चंगा हुई कि नहीं हुई? हुई कि नहीं हुई? इतना बड़का महिमा और मेरे प्रियो सामर्थ्य काम के भुलाए करके कहा जाता है। आज परमेश्वर हमारे संग में है। हालेलुया। परमेश्वर रोरी मनक संग में है, क्योंकि अच्छा से ध्यान से, लेकिन मैं अपने सोच विचार में, बुद्धि में, ज्ञान में और हमारे प्रियो मन में मोके दृढ़ होएगा है। हालेलुया। दृढ़ होएगा है। Praise the Lord. मन में दृढ़ होए तो है, मन कच्चा नहीं होना चाहिए। वो कहला कि मनक मुंह के दिख करके काना होवे, काना होवे, घबराए ना जावे। बोले मुंह को कैसन बाघ लेके रहे, कैसन कैसन भी घबराए ना, कैसन मुंह के देख के घबराए ना। चलो, तेरे को तो बतावा, मैं सीखे चाहता हूं तोरे मन से, मुंह के देख के कैसन घबरावे? काले को बना मुंह तो बाघ लेके रहे कि कुकुर लेके रहे कि भालू लेके रहे, कैसन रहे? बतावा, ओकर लक्षण के तो बतावा, कैसा रही जे ओकर न माने घबराए ना जावे का। हालेलुया। बड़े बड़े पदवी आदमी मन कैसा दिखाए ना, चला हम बताओ, सीधा नजर दिखाए कि टेढ़ा नजर दिखाए कि गढ़ा से दिखाए कि ऊंचा से दिखाए कि कैसा दिखाए? देखे के रूप में कहा। चला बताओ। तो मना मुंह के दिख करके तोहरे ना का ना हवा, घबराए ना जबा। बोले मुंह कैसा ना है जब देख देख घबराहट हुई। मोर ये सवाल है। देखें तो गुस्सा से तानी देखें। हाँ? गुस्सा से तानी देखें। गुस्सा से देखा है। हमारा सब कहते हैं गुस्सा से देखा है। चला और विश्वासी मन बतावा कैसा देखा है ना? हाँ, मोदी सरकार बताओ। हालेलुया, हालेलुया। मेरे प्रियो, कड़क आवाज कर रहे हैं मुंह से। मुंह का अलग नहीं तो मुंह में क्या आवाज होएगा? कड़ुआ कड़क आवाज होएगा, धमकी आवेगा। और धमकी सुन करके आदमी मन का होए ना, थर थर आए ना। लेकिन परमेश्वर क्या कहते? बिल्कुल ना घबराओ। हालेलुया, बिल्कुल ना घबराओ, काहे कि मैं तो संग में हूं। इसीलिए पतरस मन, सिलास मन, पौलुस मन कभी नहीं घबराला है। हालेलुया। और पतरस सीधा के दिला खड़ा हुई करके, भला तोहरे ही न्याय करके देखा नहीं, हाँ तोहरे ही न्याय करके देखा कहा थे। हालेलुया, प्रेज the Lord. न्याय करके देखा, जब जब भी तोहरे सच्चा परमेश्वर के मनुष्य का न्याय करके देखा कि हमरे मन परमेश्वर के मनुष्य के माने आज्ञा से बढ़ करके हमरे के परमेश्वर के आज्ञा के मानने को पूरा करे काम है, ऐसा कह रहा है। तो हर आज्ञा से हमरे के कोई मतलब नहीं है। वो आज्ञा देना कि ऐसे तोरे यीशु नाम के प्रचार ना करवा। हालेलुया, हालेलुया। यीशु नाम के तोरे प्रचार ना करवा, ऐसा कह देना। पढ़ा यूहन्ना 9। 15, 16, 17 पढ़ा। यूहन्ना 9, 15, 16, 17। एक अंधा के जब पारमी जीसस को चंगा करेला, आंख देला, तो देखा मेरे प्रियो कैसा विरोध खड़ा होएला। हालेलुया, हालेलुया। विरोध खड़ा होएला और कैसा मेरे प्रियो हुआ मुकदमा चलाते, लड़ाई चलाते। चला पढ़ा। फिर फरीसियों ने भी उससे पूछा, हाँ, कि उसकी आंख किस रीति से खुल गई। हाँ, ओकर आँख का लेके खुलला होले और आगे। उसने उनसे कहा, हाँ, उसने मेरे आंख पर मिट्टी लगाई। हाँ, उसने ये कह रहे यीशु ने मोर आंख में का लगाला? मिट्टी के लगाला। मनुष्य कहाँ से बहन है? देखा मिट्टी की व्यवहार कर रहा थे। हालेलुया। मोर आंख में मिट्टी लगाला और फिर मैंने धो लिया, फिर मैं धुई ले लो और आप देखता हूँ। आप मैं देखता हूँ। हालेलुया। मैं के धोवे कहला पानी से, उकर बाद में मैं आप का करत हूँ, देखा हूँ। हाँ, इस पर कुछ फरीसियों कहने लगे, हाँ, इकर में फरीसी मन कुछ फरीसी मन कहे लगला है, ये मनुष्य परमेश्वर की ओर से नहीं। हालेलुया। भले परमेश्वर के विरोध हुआ नहीं हुआ थे। यीशु मसीह अच्छा काम करला कि बुरा काम करला? आँख देला तो बुरा भी गेला। हालेलुया। भले परमेश्वर आँख देवेल कि आधा बनाए। Praise the Lord. Hallelujah. जब ये अच्छा काम करला तो देखा शैतान कैसा मेरे पे विरोध कराते नहीं कराते। ये मनुष्य परमेश्वर के ओर से। हालेलुया। आज बहुत सारे आदमी मन का है ना कि वो गुटन माने परमेश्वर वो पापी है कि परमेश्वर के ओर से ना लगे ऐसा का है ना। हालेलुया। लेकिन मैं कहूँ धन्य प्रभु। Praise the Lord. हाँ, यीशु के भी ऐसा कहला है और रोने मन की भी कहवा है। हालेलुया। ये परमेश्वर के ओर से ना लगे। हाँ, क्योंकि वो शब्द का दिन नहीं मानता। का के दिन की नहीं मानाते, इसीलिए शब्द के माने वाला माने खान बेस नहीं कहे ना। काहे के नहीं कहे? का का कहे सोई ना तो रे। का काय निर्मला तो बताओ। Can you say this? काय can you say this? की सबके दिन के माने वाला ऐसा विरोध करे ना। काहे की कहते वो मनुष्य परमेश्वर के ओर से ना लगे, काहे कि वो सब के दिन के नहीं मानत है। हालेलुया। लेकिन सब दिन मानने वाला का है कि वो माने स्वर्ग नहीं जबाए। हालेलुया। लेकिन दिन को स्वर्ग जाएगी, यीशु को स्वर्ग लेगी। लेकिन उमन कहा था यीशु के कि सब के दिन के नहीं माना थे। हालेलुया। और सब के दिन के यीशु नहीं मानला। प्रेज the Lord. नहीं मानला और वो कहलक मैं सब के दिन के भी काहे को मैं प्रभु है को। सब के दिन के भी परमेश्वर के जीवन देख लगिन अधिकार दी है। हालेलुया। एक अंधा तो सब के दिन खुले नहीं। Praise the Lord. Hallelujah, hallelujah. तो आराधना विनती मेरे प्रियो परमेश्वर के महिमा कर लगी है। हालेलुया। स्तुति, आराधना, विनती, प्रार्थना ये परमेश्वर के महिमा के लगे नहीं थे। इसलिए परमेश्वर आदेश दुआ थे कि तुम्हारे प्रार्थना करवा की परीक्षा में नहीं पड़वा, काहे कि प्रार्थना जीवन से शैतान के चोट मिलेला। हालेलुया। शैतान के काम मिलेला, चोट मिलेला। इसलिए प्रार्थना जे करे परी और प्रार्थना करना मेरे प्रियो वो शैतान के मुगरा मार मिली। प्रेज the Lord. इसलिए जीसस कहते कि तू प्रार्थना करो कि परीक्षा में नहीं पड़ोगे। परीक्षा कौन लाएगा? शैतान लेके आएगा। यीशु ने क्या लेके आना है? शैतान नहीं लेके आना है। Hallelujah, hallelujah, praise the Lord. इसलिए यीशु मसीह मेरे प्रियो जे परमेश्वर मनुष्य का अपन रूप में बना है और रूप के मेरे प्रियो पाप करवाए करके शैतान को बिगड़ाए दिला। हालेलुया। इसलिए बिगड़े हुए मन और रूप में जो रहे ना और जीसस के मेरे प्रियो विरोध करे के लगाए ना। हालेलुया। जीसस के काम के विरोध करे ना। प्रेज the Lord. इसलिए यीशु मसीह के काम के विरोध करना है, फिर भी यीशु मसीह के काम बढ़ा थे और बढ़ी भी कि घटा थे। बहुत सारे हिंदू आदमी मन कहे ना इतना हमरे मन सताइला फिर भी मन कैसन बढ़े ना। हालेलुया। हाँ, जीवन के गाछ के जितना भी दबकल पानी रुकवा बोले भी गाछ बढ़बे करे। बढ़ी कि नहीं बढ़ी? Praise the Lord. Hallelujah, hallelujah. हाँ, इसलिए मेरे प्रियो आज यहाँ पर मैं देखा थी फरीसी सदुकी मन विरोध करता है, कहा था कि ये आदमी को परमेश्वर के ना लगे, काहे कि सब के दिन के नहीं माना थे। वो मतलब मेंटालिटी मेरे को सब के दिन में गड़ल है, लेकिन परमेश्वर कहा थे कि मोर वचन में तोरे दृढ़ हुआ तब मैं सहायता करूँ। हालेलुया। और वचन में तोरे दृढ़ हुआ तो मैं तोरे के सहायता करबो और अपन धर्म में देना हाथ में संभल के ले चलबो। धर्म में देना हाथ। हालेलुया, हालेलुया। हाँ मेरे प्रियो, इसलिए ध्यान से सुनना, बड़ी अच्छी बात के बताया। Praise the Lord. Hallelujah. हाँ, आगे पर। दूसरों ने कहा, दूसरों ने कहा, पापी मनुष्य ऐसा चिन्ह कैसा दिखा सकता है? बस जो विश्वास करला की तो यहाँ तो फूट निकलेगा तेरी। दूसरा मन का लगना है, पापी आदमी कैसा चिन्ह देखेगी? हमरे की कर सबूत बतावा, तब जाके तुम्हार मनाब, तो नहीं मनाब। हालेलुया। जब ये पापी है के बोले इतना भयंकर काम ये अंधा के नहीं खोले, तोहरे का कर नहीं खोला, तोहरे वैसे का होले। हालेलुया। हाय के नहीं? Praise the Lord. Hallelujah. तोहरे काहे नहीं खोला? तोहरे को तो खोले चाहिए। तोहरे निष्पापी है का धर्मी है का? धर्मी के काम तो जीवन देखे के। हालेलुया। आज वो धर्मी जीवन देख लगी ना है जीसस। Praise the Lord. Hallelujah. हाँ, तो फिर आगे क्या कहते? अतः उनमें फूट पड़ गई। उनमें क्या पड़ गई? हाँ, पापी मनुष्य कैसन ऐसा चिन्ह दिखाई, फूट पड़ गया, दुई दल बन गया अब हुआ। हाँ, उन्होंने उस अंधे से फिर कहा, हाँ, अंधा से फिर पूछला है, उसने तेरी आंख खोली है, हाँ, उसने तो आंखें खोला, तो उसके विषय में क्यों कहता है? हाँ, क्या कहता है? क्या कहता है? हाँ, तो आंखें खोला तो ओकर विषय में तो क्या कहा? ओकर सोचा था कि माने ओके माने यीशु के निंदा करवा था। हालेलुया। फरीसी में क्या करवा था? के निंदा करवा था। भला ओकर अंधा आई के जन्म के अंधा के कोई निंदा थोड़ी करी। सोच के देखा वो भीख मांगत रहे खाने वैसे रखत रहे मन। काहे कि 54 अठी दिन, 54 या 58 दिन के ठकत रहे। लेकिन एखन आई के देखेला को भीख मांगी की काम करी? काम करी उन्नति ही की भीख मांगी होले? Praise the Lord, hallelujah. तो बहुत सारे समाज ऐसा दबाए के रखेला, रखे नहीं रखेला? हालेलुया। शैतान को कभी उठे नहीं देवेला, वो दबाए के रखी। भूल कर तो के जैत बैठी और तू खांसी होई चाहिए होले। दबी कि नहीं दबी कि आगे बढ़ी? प्रार्थना जो शैतान को जीत लेता है। हालेलुया, हालेलुया। प्रार्थना युद्ध शैतान को जीतता है। मेरे पे अंधकार के आदमी के आंख के खोले के लगी रौरे मन आज दृढ़ भी जावा। का भी जावा? हाथ हिलाए का हाथ है, दृढ़ भी जा। तोर द्वारा तोर गांव बची यीशु के नाम में। तो के दृढ़ करे चाहते विश्वास के कुश्ती ला यीशु के नाम में, आमीन, हालेलुया। फिर आगे क्या कहला? उसने कहा, वो भविष्यवक्ता है। वो क्या है? अब आज देखला से क्या कहला? भविष्यवक्ता, माने वो भविष्य के वो बनाए वाला है के। Praise the Lord. जे एक दूसरे के भविष्य के बनाने वो भविष्यवक्ता बनी। हालेलुया। वो भविष्यवक्ता है के दिला। हां, और आगे? परंतु यहूदियों को विश्वास न हुआ हाँ, लेकिन यहूदी मन के विश्वास नहीं होला। हाँ। कि वो अंधा था वो अंधा था और अब देखता है। आप देखता है। जब तक उन्होंने उनके उसके जिनके आंख खुल गई थी माता पिता को बुलाया, बुलाया, बुलाकर उनसे ना पूछा, क्या ये तुम्हारा पुत्र है? हाँ, वो मन पूछा था, माय बाप को बोला रहा है कि नहीं? आप खुद गुआ जो थे, उन मन की विश्वास नहीं होता है। बोले, माय बाप के संग खड़ा करता है, जेकर से तोरे जन्माए रहा का तोर बेटा है के? बोले, का कहा है? हाँ। जिसे तुम कहते हो कि अंधा जन्मा था, अंधा जन्मा था, फिर अब वो कैसे देखता है? फिर आपको कैसा देखा थे? उसके माता पिता ने उत्तर दिया, हम तो जानते हैं कि वो हमारा पुत्र है पुत्र है और अंधा जन्मा था। हाँ, अंधा जन्म रहे। परंतु हम ये नहीं जानते हैं कि अब कैसे देखता है। हाँ, हमरे ये नहीं जाना थी कि वो कैसा देखा थे से। और ना ये जानते हैं कि किसने उसकी आंख खोली है। हाँ, वो मन भी डरा था, वो मन भी कही दबाई नहीं, यीशु आई के खोलना कही दबाई नहीं तो समस्या आउट। एखाद भी लगे सो मन डराए ना, डराए नहीं डराए ना। हालेलुया, हालेलुया। समाज से आउट होले बहुत आनंद मिली तो है के, बुझला? काय की का कहला? मत डर, मैं तेरे साथ हूं। तो परमेश्वर असलियत मनुष्य बनाए करके, परमेश्वर के रूप बनाए करके तो संग में रहे और वो काम के परमेश्वर कर करके दिखाई। हालेलुया, हालेलुया। हाँ मेरे प्रिय, ऐसा मेरे प्रियो आज युद्ध होएला, युद्ध। Praise the Lord. बहुत मन मेरे प्रियो चंगाई भेल चाहे ना, नहीं चंगाई भेल चाहले नहीं हुई। हालेलुया। चंगा पाए करके मुके दृढ़ होए पड़ी, तो के मुके का होए पड़ी? दृढ़ होए पड़ी। का लगी? काहे कि मैं यीशु के जन गेलो, परमेश्वर के जन गेलो, तो परमेश्वर मोर द्वारा परिवार के बचाए के लगी पहले दृढ़ कराते। हालेलुया। परिवार सब बच गेला है तो गांव बची। हालेलुया। गांव बच गेला है तो दूसरा गांव भी लाइन लगी। लगी कि नहीं लगी? Praise the Lord. चल झोंके लगी कि कहाँ करे के लगी? आत्मिक जीवन के पावे के लगी। Praise the Lord, hallelujah. आत्मिक जीवन के पावे के लगी, क्योंकि परमेश्वर आत्मा है के और वो आत्मा के सामर्थ से जन्म के अंधा के आंखें खोल देला। खोलला कि नहीं खोलला? हाँ, खोल देला। तो मेरे प्रिय, शैतान के जलन होला। एकर मतलब शैतान को सब समय अंधा बनाए के ले चलेला। हालेलुया। बोले, तोरे अंधा बने चाल के एकर बने चाल? Hello, praise the Lord, hallelujah. देखा नहीं तो एलिय्याह को ऐसा प्रार्थना करलक, अंधा कर देलक मन के बुझाता। हालेलुया। एलिय्याह को प्रार्थना कर देलक। Praise the Lord, hallelujah. हाँ मेरे प्रियो, एलिय्याह ने एलिशा और मन के अंधा बना देलक और अंधा बनाए के बाद में ठहराए के लिए गेलक इसराइल के राजा चिन्ह। वहां पहुंच के कहला के परमेश्वर आज ही मना।